पानी बहुत एकदम गरजे हे। आय, फोटो उटू ले बर तक जाना हे खेत डहान, तो अच्छा लगही। काबर पानी बादर गिरे ते फोटू फूटबे करे होही। चल, एकन तमाकू खा लेथों, फिर ओकर बाद में खेत डहान निकलहूँ। भैया, जय राम का। अरे, जय राम, बैठ भैया, बैठ, बैठ, बैठ। कैसे ढंग के आप मन के आना होइस जी? का बताम भैया, कहिया तो तह नाराज हो जाते। नहीं, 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 बता ना, बता ना। अरे, पानी गिरत हे। हाँ, हाँ। जंगल किनारे म बस्ती हे। हाँ। अउ साग सब्जी के रेट बिकट बढ़े हे। बहुत ज्यादा रेट बढ़े भैया। घर के माई लोग मन ला कहिबे ना, हाँ, हाँ। कि सब्जी बनात हस, कात ला बनाम कहिके ना, जबरन के टेंशन लेथे। बहुत रेट बढ़ गए भैया। तब एक काम करतेन, जंगल जातेन का गा? चल ना। हाँ, पानी बरसात ह थोकन लकठिया गे हे। बाढ़ आ रहिस हे त पूरा बोहा गे। एक दिन पानी गिरिस त साग भाजी काला रांधव, काला नइ रांधव, समझे नइ आथे। कहींच भाजी साग ह कुछु ह नइ बांचिस। आवो दीदी, मंजू दीदी। अरे देविका, तैं बैठ। ए, कतका बेर आस दे बता? अभीचे तो आए हन, नहीं सुने हस। हाँ। मैं का बोलत रहेंव? नहीं, तैं गाँव गे रहेस ना, तोर भौजी ले पूछे रहेंव। हाँ, हाँ, गे रहेंव ना। हाँ। वो थोड़ा सा घूमे बर गे रहेंव ना। अच्छा। हाँ, ठीक। अउ मैं का बोलत रहेंव, का साग बने हे? का साग ला रांधव बहिनी, भात ला ठक ठक ले रांध के रख दे हंव। ऐसे। अउ हमर इहाँ के पियाकड़ू ह उही डहर गे हे, पता नहीं कतका बेर आही। का हे ना भौजी ना घर में कुछु नहीं रांधे, त मैं सोचेंव कि मंजू दीदी इहाँ मांग के ले आतेंव। ए हे, दे देतेंव बहिनी, लेकिन का करंव, मैं चटनियो नहीं पीसे के लायक हंव ना, मोर घर हरदी हे, ना मिर्चा हे, ना लहसुन, ना प्याज, कुछु नहीं। वैसे त कब बनाथस दीदी घर में साग, तिहू ल त बता देबे। ए ह रोजे रोज के साग ला मांगथे, मोरे घर आए। कुछु बोलेच का? आय, नहीं, मैं कहेंव बने करे पूछ लेस, त मैं रांधथंव बहुत कम। हाँ। ए, त तुमन खाओ नहीं? खाथन ना, काबर नहीं खाबो? ए, पता हे, अभी एक दिन पानी गिरिस ना, त सब्बो पानी म बाढ़ आ रिस त। हाँ। अब हमर तो घर ला जानथस, नदिया के तीर म हवय। का? ए हर, ए हर, हाँ, ए नदिया हे। हाँ, हाँ, हाँ। ए नदिया के तीर हरय। अब पाछू डहर पूरा पानी म बोहा गए बहिनी, साग भाजी मन कुछु नहीं बाचिस, एक ठन ह नहीं बाचिस। त काला मैं रांधा पसाऊं? त बाजार कातिच बर हे दीदी, उहाँ खरीद के। मैं झूठ ऐसे बोले कर कि सामने वाला ना पकड़ ना सके झूठ ला। अरे मैं तुला का झूठ बोलहूं बहिनी, कमाए नहीं जाए मोर इहाँ के पियक्कड़ हे। तैं ह तो जाथस। तैं मोला कोन दिन देख डारे? एक मोर पाछू पाछू किंजरथे लगथे। मैं नहीं देखे हंव, स्कूल कुती ल जाथस, पीछे कुती ला। अरे स्कूल खुले हे ना, सरकारी स्कूल, उहें झाड़ू पोछा के काम ला मैं कर देथंव बहिनी। अउ महीना बंदी तो होही ना। देथे, महीना बंदी देथे, 1000 रुपया हे का आज के डेट में बता, अतका महंगाई जमाना में। ले भाई दीदी, अब तोला का बोल सकत हन, सब्जी नहीं देना हे ते नहीं देना हे, बोल दे, घुमा फिरा के तैं सब्बो शहर गांव के एके जगह। चल ना तोड़ के आबो त दीदी। ये दादा, मैं नहीं जांव, तोला जाना त जा। कैसे? बड़े बड़े शेर अउ भालू गट ले लील दिही। हाँ। त तैं ह तो लिपट लेबे ना, चल ना दीदी, का होथे? मैं ह तोला हथनीन दिखत हंव का? निपट ले हंव। नहीं, हथनीन नहीं दिखत हे, मतलब ताकतवर हे ना, तू देख ले। नहीं हे ताकत दादा, सुखड़ी मनखे, ले पूरा ना, चल ना सुखा दीदी, गे मैं। त हुआं कैसे करथस? मैं नहीं जांव बहिनी, मोर मन नहीं करत हे। सही में नहीं जाबे ना? डोढ़वा सांप तको होही रे बहिनी, चाबही ना त हमन बेहोश परे रबोन, ना तोर पता चलही ना मोर पता चलही, समझे? दूनों झन चाब के सुता दिही। नहीं जांव बहिनी, मैं नहीं जांव। देख ले, देख ले दीदी, अब तो डौका तो एकदम दरवा गतर के हवय। अब तैं 1000 रुपया कमाथस, चल देबे त तोला 2-3 दिन के साग मिल जही। बनेच ला तो कहत हस। फेर तैं मोर डौका के नाम काबर लेवत हस? दारू पिया कुछु करत, तोर अरे पैसा पीथे का? चलो, चलो, बता तो दीदी, नाराज मत होई कर। अच्छा, ले चल, ठीक। चल, चल, चल। कुछु होही त संभाल लेबे, हाँ। संभाल लेबे। तैं आगू रेंग, मैं अरे, ले, चल ना दीदी, चल। चल। वही कहत रहेंव के ना पुटू उटू लाए ला जंगल जाए त मस्त पानी गिरे हे, मस्त भपकत हे, जोरदार गर्मी हे। ऐसे का? ऐसने में तो फूटथे पुटू ह गा। त चल, चले जाए। हैं? चल, वही जात महूं सोचत रहेंव भाई। चल तो चल, जाके ले, देखत, चल, चल, जौन चल। भी मिल जातिस। चल साले, साग पान बर हो करथे भाई, पुटू ह मस्त का। चल ना दीदी, अरे चल ना। जात तो हंव। एकदम से धीरे धीरे चलथस। अरे जल्दी जल्दी नहीं जात। चल ना दीदी, एकदम से धीरे धीरे चलथस। अरे धीरे धीरे नहीं रेंगत हंव भाई, जल्दी जल्दी तो रेंगत हंव। अरे त घर ले तीरत तीरत ला डालेच हो, एकदम मोर गोड़ ह पिराए लगे। ते पीरी मिलही त तुहीच का खाना हे। सुना यार, आजकल तोर खेत उत में का हे, सब बढ़िया चलत हे खेत खार में, पानी उनी सब बढ़िया कहाँ भैया, पानी पूरा बर्बाद कर दे हे, बउग करे नहीं सकत हन। कैसे यार? पानी भरा हे पूरा तालाब में। पानी भरा हे? पूरा पानी भरा हे। ना तालाब के पूरा ये पार ला, तब तो बनही। हो रहे हैं, तालाब के पानी हे, वो खेते में चढ़ गे। ओहो। बहुत बड़े समस्या हे, बहुत बड़े समस्या हो गई। चल ठीक हे, वही भाई धीर म खीर हवय, है ना? चल ठीक हे। इंतजार करत हंव। दो मेर जाबो, दो मेर। हाँ, हाँ। सब पानी वानी देख दिखत हे ना, वही कोती जाता हूँ। गरजत घुमरत हे कइसे? हाँ, चल ठीक हे, मोरो अभी चलत हे यार, खेत खार के सब काम बुता हे। तोर बहू हो गे त? हाँ, हाँ, जब हो गे, नहीं हो गे, दोनों टाइप के हे कहि दे। हाँ, हाँ। काला कहे रे? देख तो कइसे। ए दे, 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 कइसे, कइसे? का कहे रे? बने दिखत हस कहे। अही, एकदम मैं स्मार्ट। हाँ शादीशुदा हंव, चरचर ले मांग भरा हे, अउ यहाँ दे मंगलसूत्र पहिने, चूड़ी पहिने, तो भौजी मन, टूट गए का रे? भौजियो मन ओसने बढ़िया लगत हे। भौजी ये लबरेच लगत हे दीदी, देख ना कइसे लबरा जइसे दिखत हे। लापरवाही करत हे। दिहू, दिहू। अरे, ये कइसे आदमी हे मन का? हमन अपने अपन गोठिया रहे हन। एक्सक्यूज मी, हमन आदमी नो हन, हमन ह, मैं औरत हंव, मैं लड़की हंव। आदमी कइसे बोलथे आदमी? अरे भाई, हम लोग कुछ कही नहीं यार। हमन तो कुछ कहे नहीं। हम गोठियात हन अपने अपन, इमन अपने अपन कूदत हे, झगड़ा करत हे भाई, बस चिमट के एकदम। हमन ला शौक नहीं पड़े हे, समझ गे? तुंहर कना झगड़ा ए दीदी, देख ना अपन बहिनी के ऊपर ला कइसे लाइन मारत हे, लाइन मार रहा। कइसे? ओ। एकर चोटी ला नींद दव का रे? नींद दीदी, नींद। कस रे मिर्चू कहा, तोर घर में बहिनी बेटी नहीं हे का? इज्जत नाम के चीज। अरे बहिनी बेटी छोड़ दो, डौकी तो होही। अउ शादी करना हे ना। काखर में? तोला शरम नहीं आय? मार। अरे ले वाला ना भाई, हो गे, हो गे, हो गे, हो गे, हो गे, दाई, हो गे, हो गे, हो गे। छेड़े ला हो रे। अरे नहीं करन, जा भैया, भैया। तहूँ कइसे कइसे बोल दे, चल, चल। ले भैया, हो गे। मैं कुछ नहीं बोले हंव गा। भारी मिर्चा इंखर म। बहुत झार मिर्चा हे, एकदम से पूरा बिकट मार डारिस, पूरा तन बदन टूट गे दर्द म एकदम। चालू होते तो हाँ, बहुत हो बड़े हो जाते, पाए के मैं कुछ नहीं करे भाई। साइड में खड़ा हो गे रहेगा। एकदम डर लगत रहिसे, निको जबरन 2-3 उमर रहिसे, त जबरन केस कर देती। तब होल दिखत हो दे। अरे वाह, सुन ना, बहुत हो गए अब। हाँ। उनकर पीछे लग गए, चलथन हमू मन। जंगल में मंगल करेंगे ना। करेंगे। चल। तो चक्कर में कतका दूरिहा लेके आ गेस रे। चल ना दीदी, थोड़का ना वो आगे देखथन। कब के बोलत हंव, गोड़ पिरा गे, गोड़ पिरा गे। ले ना, चल ना, कुछ नहीं होवे। इतना दूर लेके जाबे देविका, एकदम मैं थक गे, खोज नहीं मैं। थोड़कन ओ मेर, ओ मेर करत हस। बने खोज। जल्दी जाना हे मोला, बड़ टाइम हो गे हे। थोड़ा हटा, हटा। ओती देख, कोन कर ओती? हाँ, चल ना। या। हाँ? या। देख तो, ये टूरा मन ला, सोगहा गतर के मन हमर पाछू पाछू आवत हे। चलो डहन जा। ले चल, चल भैया। कोई कर नहीं रहा। रोगहा मन कभू नहीं सुधरे दीदी। चल ओती खोजबो। चल, दो मेर चल, दो मेर दिखत हे। हाँ, चल, चल, जल्दी, जल्दी चल। सदई पीछा छूटिस रोगहा मन कना ले। कहाँ, कहाँ ले आ जात रहिस? चल, दे मेर देख। हटी रे, कब खोज खोज एकदम थक गे हंव, मैं कब के बोलत हंव तोला, मैं घर चलूं। आई हाय, कतना सारा फुटू। उधर ही देख। अरे नीचे झुक। वाह, एक नंबर, बहुत सारा। अब तोर घर भी सब्जी बन जाही। अब मोर घर भी बनी। हाँ, मोर तोर घर, हाँ। त एक काम कर, मैं एक तोर लालच ना उठ गई का मन में? ले तो वैसे भी तैं हा तो लालचही में। हाँ। छी, बहुत बेकार हे तोर आदत ह, हट। आज तो मैं पिहरी रांधूं। अरे, वो तो उठना तो नहीं हे दाई। हाँ, ये। आवा दीदी। आय? उखनाते नहीं हे यहाँ। मोर तो पूरा उखनत हे, ताकत लगा लगा के टोर। बिनत जा ना, इसे तीर तीर के बिनत जा। झिल्लियो नहीं लाए हूँ बही में, हाँ। वो एक ठन में फेंकाए। हाँ? अचरा में धर लेथों। अरे दाई। बने जगह ला हस तेहा देविका, अब्बड़ अकन हे वै। तोड़ दीदी, तोड़, वैसे भी तोरे घर में तो नहीं रहा खाए पिए बर। हाँ, तुम्हर घर तो भरा रथे। तो? हाँ, तेकरे सेती रहा हस। अरे नहीं, अपन अपन खाए के शौक। मैं जानते तो तोर संग में थोड़ी आते, मैं तो अकेला आते, ओतका कन। अभी भी खत्म हो गया तोर कुती। अरे कन बाँचे, अरे नहीं बोल दे। ए वो। अरे कौन हंसते हैं? अरे ना, आओ मोला गाड़ी दे, भाग बे। अब दीदी देख ना। हाँ? गाड़ी दे बे। रोगहा, मोर हाथ ला छोड़। मैं रोगहा नहीं। छोड़, छोड़। मोर पिहरी गिर जाही। हमू ला खवा देबे ना वो पिहरी ला तो। खवाहूँ रे रोगहा, रहा तोला बता दूँ। दिही सब्जी दिही। काला सब्जी? धरे तो दीदी, मारे ला धरे। हाँ, सब्जी दिही, सब्जी। एक्शन। रोगहा का तो घर में दाई बहिनी नहीं है। अरे छोड़ ना रे। काबर छोड़ा? छोड़े बर थोड़े आए हमन, पकड़े बर आए हम। छोड़। काबर छोड़? चल, हाँ, हाँ। चल, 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 चल। अइसा ना मौका बार बार नहीं मिला वो। नहीं, नहीं, चल, चल, दोबारा मौका नहीं मिला है। नहीं छोड़ा। चल, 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 चल। चल, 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 चल। हाँ, हाँ, हाँ। आ जाओ, आ जाओ। खींच, खींच, खींच। नहीं। खींच, खींच। भैया, ए भैया, काय आवाज आथे भैया? कति गा? एदे डहन काय आवाज आथे गा? चल तो, चल तो, चल तो, चल तो, चल तो। अरे का हो गया, हल्ला मत कर। अरे। तोर चक्कर में मैं कहाँ गे रहे हँव, पिहरी। तुमन कहाँ आए रहे हो बहिनी? हमन ना भैया, हाँ। ये एखर चक्कर में पिहरी तोड़े बर आ रहे हन। पिहरी फुटू तोड़े बर आए रहे हो? हाँ, फुटू तोड़े बर आए रहे। लड़का मन तुंहरे गांव के का वो? हमन ओला नहीं चिन्हन भैया, हमन तो घर ले निकलबेच नहीं करन। पिहरी तोड़े बर हमू मन आए रहे। हाँ। बचाओ, बचाओ, बचाओ किस ना भाई। हाँ। तमन का होते शेर भालू निकल के खुरहा दौड़ेन। जंगल के बात हे। जंगल के बात हे, काय एला मैं कइबो करे हँव कि शेर भालू निकलथे, बहिनी नहीं जानता। भैया, रुक ना, रुक ना। ये मन पुटू टोरे आए। हाँ। इन हीरोइन का सज के आए हे का? वो हिंदी पिक्चर की हीरोइन के बराबर का। भैया, हीरोइन का देखा दे, यहाँ दे, यहाँ दे। अरे, ये सब चीज सत्य है वो, लेकिन तुम सुंदर बिकट दिखत हे, तभे मन मोहाइस। खैर, वो बात के बात हे। खैर ना, तुमन ह बचाए बर आ गे हो। तो ओखर लिए धन्यवाद भैया। तो सुन ना, अब वो रास्ता में छेड़े छाड़े मत। हाँ, ये बाइज्जत, तुमन ला चलो, छोड़ देबो। घर तक के छोड़ देबो। हाँ, हाँ, तुमन ना हमन ला बचाया हे, तेकर बर ए पिहरी का तुमन रख। ऐसे का? नहीं, हमू मन धरे नहीं थे। ले। गठिया, गठिया। अगर नहीं पहुंचे रहिते, तुम्हार का हालत हो जाती। ले, चल, चलो घर तुम्हार पहुंचा देबो ना। ये नहीं लेगा? ये नहीं लेगा? मैं लेगा। हाँ, हाँ, ले, चलो, चलो। हाँ, हाँ, ठीक है।